नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें, हमारे सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। हेलो, कुण बोले? अरे हूँ देखे ओरी बाल, नासे नारी वालो वो। सोरा, मत कळ करजे हो मारी हाथे, हूँ कई एवी जेवी तेवी नहीं आओ, अन हूँ भारी भूल वाली है। अमथी कई ना मनखां देखता बात भर ली है ने, ते जाण कई ना कई ना अमथा मार है ते मार खाई ली है। एक दानी इने करता मार खायो करता हमजी जा, हमजाड़ी री है हणे हणे। आव ओरी भर लेन बात। ये बात हाथ भरवेनो रेवा दे, अने तारी इतरी डोफाई रेवा दे। ते मारा आदमी नजर दिख्यो न है, भटकाई न कळ करे वो है मालूम। अने अमथोस, वो ते बानो जोवे है। अने वो तो फेर नी लावी ने, इबो राखी ने अमथीस बात भर लिख ने, ते अमथी तन जाण कितरा रुपया लागी जाए, अमथी जाण कितरा झगड़ा हलवा पड़ी जाए, वहाने मत लाग जाए मारी है। एक दानी हूँ तन कीरी है, हमजी जा, हमजी जा, पण नी हमजी रो। आली तू तारो झगड़ो रे। तन तार आई बाई हूँ खंजणी तो एक बात पण ओळे नी आवा दे। जो को तो बात अगड़ नी अगड़, एक बात ऊपर नी ऊपर करतो जाए। झगड़ो पण हलवा तैयार થઈ गयो मारो कोई खास मानो। तो सोरा मार खाई खाई पण मन भी हाथे लगो मार खवाड़ है, मेत्रे तनो कीरी है। अलंग हूँ गांडा जेवो करे, अलंग गांडो થઈ गयो लागे है। सीधो साधो हूँ सोरो हतो, तेरा फिगर जोईने बगड़्यो रे। ओ, एतरे के एनो मतलब के तो अगड़ असली सीधा साधा हतो एम। अन मन दिखे ने मारा फिगर ने जोईने तो बगड़ी गयो एम के। ते हूँ करे ते आव मारा फिगर जोईने बगड़ी गयो तो ते। अरे तारा होठ नो रस पावी दे मूड मारू बाणी गयो सोरी। हाँ ते कई नी ते साल तारी पण बात हूँ मानी जाऊँ। तो मन जो की ते बात हूँ तारी मानी जाए कई नी। पण हूँ तने को ते बात तो हामळ, तने एक दाणा ध्यान कर देख। हूँ तने तो की ते बात हूँ हामळे भी खरे अने कई नी, अन जो मार आदमी ने दिखी ले ने, ते तन कन आखो घणो बधो झगड़ो ली ले, पसे तो हूँ करी। आली तू तारो झगड़ो रे। हाँ ते साल ते कई नी ते आल दीजे ते फेर। अन वाहड़न फेर मारी पर बात कई नी आवी जिए। अने हूँ फेर तन फेर मेलो ने तेरा की दो है। अन साल कई नी ते काम मळिए ते फेर आवा आपो। रिकॉर्डिंग जन्नत स्टूडियो, दाहोद, बोरड़ी, नरेश मीणामा। वे बात है दाहोद बोरड़ी आवो पड़े है। तेरा किकी में एक दान मन विचार कर लेवा दे, हूँ करूँ। जई है तो एक आदमी हाथे भी तो मूड खराब थईलो है, तेरा जई है तो फरी आवी तो भी असल रहे। अने ठावो थई जाए तो झगड़ो मळी जाए, इनमा हूँ एवी मोटी बात। साल कई नी ते हूँ फेर तो नो आवेन फोन करूँ है ते।